लीडर टीवी जे प्रोग्राम रूबरू जे ॾिसंदड़नि खे अस्सलाम वालेकुम। अॼु आउं सां हिकिड़ो शख़्स वाक़ुफ़ु थो करायां। उहो शख़्स उहो पाण पंहिंजी कहाणी बि आहे, पर हिकिड़ी कामयाबी बि आहे, हिकिड़ी सोभ बि आहे, हिकिड़ो उत्साह बि आहे। ऐं माण्हू ॿुधण सां पहिरियों त कुझु बि न सम्झे, पर उनखे ॾिसण सां माण्हू सम्झे त हीउ कुझु आहे। पर उन ॾिसण ऐं सम्झण खां पोइ जॾहिं माण्हू उन जूं ॻाल्हियूं थो ॿुधे त पोइ सम्झे थो त इंसानु छा बि थी सघे थो ऐं छा बि करे सघे थो। अॼु असांजे लीडर टीवी जे हिन स्टूडियो में मौजूदु आहे अली मुर्तज़ा सोलंकी साहब। पाण सेवण शहर जे हिकिड़े पाड़े जा रहाकू आहिनि ऐं हुन पंहिंजी ज़िंदगी जो सफ़र कीअं शुरू कयो आहे। अचो त हुनजी ई वार्ता ॿुधूं। अली मुर्तज़ा साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। हिकु त वॾी महिरबानी, अवां लीडर टीवी ते आया ऐं अमेरिका मां अचण खां पोइ असांखे ख़बर पई त तव्हां हिते आहियो। सभ खां अवल अली मुर्तज़ा सोलंकी छा आहे उहो पंहिंजो तारुफ़ कराए। सभ खां पहिरीं त वॾी महिरबानी जो तव्हां हिन प्रोग्राम में मूंखे मदद कयो। मुंहिंजो इंट्रोडक्शन इहो आहे त मुंहिंजो बेसिकली तालुक़ु सेवन शरीफ़ सां आहे ऐं मां कंहिं ग़रीब ख़ानदान सां तालुक़ु रखां थो। मुंहिंजा अगरि पेरेंट्स अॼु खां कुझु 40-50 साल पोइ गॾु ॾिसूं त असांजी फैमिली सेवन जे अंदरि हिकिड़ी टांगा फैमिली हुई जेके सिर्फ़ु टांगो हलाईंदा हुआ। सेवन जी अगरि असां सेवन जी हिस्ट्री खे ॾिसूं त उते जेको ज़रिए मुआश को ख़ासि हुयो कोन। सेवन हिकु दरगाह जे करे, कलंदर लाल शहबाज़ जी दरगाह जे करे बसि हिकिड़ो थोरो घणो कारोबार हूंदो। जेको विज़िटर्स ईंदा हुआ, उन विज़िटर्स जे अंदरि जेको असांजी इकानमी हूंदी उहा उनजे हिसाब सां हूंदो। त उन वारे सां असांजा जेके पेरेंट्स हूंदा, असां जेके मुंहिंजा अबा ॾाॾा नाना ॾाॾा जेके आहिनि, उहे जस्ट हिकिड़ी ग़रीब फैमिली उन सां तालुक़ु रखंदा हुआ। त उनखां पोइ असांजे स्पेशली मुंहिंजी वालदा हिकु ॾाढी महिनत कई। वालिद साहब सेवन जे अंदरि मज़दूरी कई, उनखां पोइ जेको सऊदी जे अंदरि वञी करे मज़दूरी कई। त हिकु ग़रीब फैमिली सां गॾोगॾु असांजे स्पेशली मुंहिंजे वालदा जे अंदरि इहा शइ हुई या मुंहिंजे वालिद साहब जे अंदरि त असां कुझु पढ़ी लिखी करे जेको असांजो नॉर्मल ट्रेंड आहे, नॉर्मल ट्रेंड खां हटी करे असां पंहिंजे औलाद खे कुझु पढ़ाए सघूं। उन में अल्हम्दुलिल्लाह हुननि पंहिंजे वस आहर का कसर छॾी कोन ऐं असांखे तक़रीबन सभिनी ॿारनि खे पंहिंजे वस आहर हुननि पढ़ायो। पोइ स्पेशली मुंहिंजो जेको वॾो ब्रदर हुयो उन काफ़ी महिनत कई हुनजे अंदरि। असां अल्हम्दुलिल्लाह मुंहिंजा कुझु ब्रदर मूंखां वॾो ब्रदर आहे जेको माशाअल्लाह इंजीनियर आहे, ईअं की इलेक्ट्रिक के अंदरि इज़ अ DGM एक्चुअली। ऐं मूंखे अल्हम्दुलिल्लाह मूंखे सिंधी यूनिवर्सिटी मां बैचलर थी। पोइ मुंहिंजी अल्हम्दुलिल्लाह मूंखे मैट्रिक में जेकी मुंहिंजी पोज़ीशन आई थ्रू आउट द बोर्ड, इहो फस्ट टाइम असांजे पूरे फैमिली में छा बल्कि असांजे सेवन में हिकिड़ो एज़ाज़ हुयो असांजो, जंहिंमें मां थ्रू आउट द बोर्ड जेको आहे फस्ट क्लास फस्ट पोज़ीशन तक़रीबन 65,000 स्टूडेंट हुया, जंहिंमें पोइ मूंखे 2 गोल्ड मेडल मिलिया। इहो हैदराबाद बोर्ड। हैदराबाद बोर्ड। ऐं घणा ज़िला? हैदराबाद में 4 ज़िला। 4 ज़िला। ऐं घणा स्टूडेंट्स? उहो तक़रीबन 65,000 65,000 स्टूडेंट। तॾहिं अञा मटियारी टंडो मोहम्मद ख़ान टंडो लायार न ठहिया? हा, न इहे न। कहिड़े साल जी ॻाल्हि? इहा आहे 99 जी आहे। हा, त अञा उहा जी 99। उनखां पोइ मुंहिंजी बैचलर मुंहिंजी जेको मां फस्ट ईयर इंटर असां कासमाबाद कॉलेज में आयासीं। उनखां पोइ मुंहिंजी बैचलर रही सिंधी यूनिवर्सिटी जे अंदरि। मां सॉफ्टवेयर इंजीनियरिंग जे अंदरि बैचलर कई ऐं उनखां पोइ वरी मां जेको कराची यूनिवर्सिटी में आयुसि पंहिंजे मास्टर लाइ। पोइ उन कराची यूनिवर्सिटी असां जेकी इवनिंग पे कई, उन इवनिंग में मुंहिंजी मास्टर पे थी। पोइ पर ॾींहं में जेको मां फास्ट यूनिवर्सिटी जे अंदरि जेको कमु कंदो हुउसि एज़ अ लैब एडमिनिस्ट्रेटर। पोइ उनखां पोइ मुंहिंजी जॉब रही के इलेक्ट्रिक के अंदरि। पहिरीं मां हुते एज़ इंटर्नी कमु कयो, पोइ उतां अल्हम्दुलिल्लाह मां जेको पोइ मूंखे एज़ अ असिस्टेंट मैनेजर जी जॉब मिली हुतां। पोइ उन जॉब दौरान मां हिकिड़ो बीइंग हिकिड़ो नॉर्मल ट्रेंड त इहो ई त मां जॉब कयां ऐं मां पंहिंजी जॉब जे दौरान जीअं हिकिड़ो सिस्टम हलियो पिए, पर मुंहिंजे अंदरि हिकिड़ी इहा शइ हुई त न अञा वधि खां वधि मां बहितर कंदो वञा। पोइ मां उन पंहिंजी जॉब जे अंदरि रही करे मां कुझु पंहिंजूं सर्टिफिकेशन्स कयूं। सिस्को हिकिड़ो IT जो काफ़ी वॾो हिकिड़ी वॾी कंपनी आहे जेका नेटवर्किंग खे होल्ड कंदी आहे। पोइ उन में सर्टिफिकेशन कयूं CCNA CCSP जेको आहे स्पेशली। ऐं उनखां पोइ मां उते बीठसि कोन, हालांकि मुंहिंजे वस में एतिरो कोन हो जेतिरी मुंहिंजी सैलरी, उन सैलरी जे मुताबिक़ मां सर्टिफिकेशन तमामु महांगियूं हुयूं, पर उनजे बावजूदि मां उते रही करे महिनतूं कयूं। ऐं पोइ हिकिड़ी मुंहिंजी टॉप मोस्ट सर्टिफिकेशन थींदी आहे। अच्छा, पोइ मां के इलेक्ट्रिक में आयुसि एज़ असिस्टेंट मैनेजर। पोइ उते रही करे अगेन मां पंहिंजी सर्टिफिकेशन्स खे रोकियो कोन। मां हिकिड़ी टॉप मोस्ट सर्टिफिकेशन ॿी थींदी आहे जंहिंखे असां CCI चवंदा आहियूं। ऐं CCI पाकिस्तान में तमामु घटि माण्हू हूंदा आहिनि, उनजो एग्ज़ाम पाकिस्तान में थींदो कोन्हे। या त पोइ सिंगापुर थींदो आहे, या दुबई थींदो आहे, या इंडिया थींदो आहे। पर सिर्फ़ु ॿुधाइण जो मक़सदु इहो आहे त असां जुस्तजू कंदासीं ऐं इन शइ ते जॾहिं माण्हू रिस्क खणी नथो वञे तेसि ताईं शयूं मिलनि कोन थियूं। पोइ CCI खां पोइ छा थियो? पोइ CCI लाइ मां दुबई वियुसि असल में। ऐं CCI में दुबई में वियुसि। ऐं CCI खां पोइ छा थियो जो मां के इलेक्ट्रिक मुंहिंजी जॉब हुई। पोइ के इलेक्ट्रिक खां पोइ मुंहिंजी जॉब रही US बेस्ड कंपनी हिकिड़ी ऑनस्टेक जे नाले सां।
पोइ उन कंपनी जे अंदरि मुंहिंजी रिमोट जॉब हुई, मां रहंदो हिते कराची में हुयुसि ऐं कराची खां पोइ जेको मां हुते कमु कंदुसि कमु, त उन मुंहिंजी जॉब जे दौरान जेके लेटेस्ट टेक्नोलॉजीज़ जेके हलियूं पई, जेके IT जे अंदरि 2 शयूं आहिनि। हिकिड़ो त इहो जेको नॉर्मल ट्रेंड आहे जेको असां पाकिस्तान में नॉर्मली जेके छोकिरा कमु कनि पिया, हिकिड़ो ट्रेंड इहो हुयो त असां उहे शयूं खणूं जेके फ्यूचर जे हवाले सां हलियूं पियूं असांजो। त असां फ्यूचर जे हवाले सां जीअं IoT आहे, बिग डेटा आहे, आर्टिफिशियल इंटेलिजेंस आहे, इहे तमामु नयूं शयूं आहिनि जेके असां 4th इंडस्ट्रियल रिवोल्यूशन जेको चऊं था। त पोइ उन 3 साल पहिरीं पोइ मूंखे इहो जज कयो त यार हिकिड़ी अहिड़ी शइ करणु खपे जेकी यूनिक हुजे ऐं जॉब वारो माहौल मूंखे सेटिस्फाई करे कोन पियो। त छो न असां अगरि महिनत कयूं था त असांखां पंहिंजी कंपनी जेके एस्टेब्लिश कयूं। पोइ 3 साल पहिरीं मां 7 जा छोकिरनि खे टारगेट कयो। टारगेट इहो हो त हाणे मां इन्हनि छोकिरनि खे उन्हनि टेक्नोलॉजीज़ जेके टेक्नोलॉजी US में हलनि पियूं, इंटरनेशनल जेके हींअर इन फ्यूचर अचण वारियूं आहिनि, त मां उन में कुझु छोकिरा सिलेक्ट कया 7 मां, जेके सिंधी यूनिवर्सिटी मां, मेरहाणी यूनिवर्सिटी मां पढ़ियल हुया पर उन्हनि खे जॉब वग़ैरह न पियूं मिलनि, उहे छोकिरा फारिग हुया। मां उन्हनि खे टारगेट कयो ऐं उनखे टारगेट खां पोइ मां उन्हनि खे उहे टेक्नोलॉजीज़ में पढ़ायूं या उन्हनि खे मूं सम्झायो त ही शयूं करणु खपनि। पोइ हिकिड़ी असां टीम तयारु कई। पोइ टीम तयारु टीम में घणा माण्हू? हिन वक़्तु असांजी टीम 15 ते आहे, 15 ते मुश्तमिल आहे। त पोइ असां उहे शयूं उते सां स्टार्ट कयूं। असां 7 में रही करे असां अहिड़ा ज़बरदस्त सोल्यूशन कया। पोइ सोल्यूशन असां पहिरियों असां टारगेट कयो के इलेक्ट्रिक खे खपायोसीं। असां उनखे टीम खे हैरान करे छॾियो त यार अमेज़िंग हे कीअं शइ आहे। पोइ ईअं असां कुझु 2-3 ॿिया सोल्यूशन कया, पर असांजो इनखे चइबो स्टार्टअप। त हिकिड़ी नई कंपनी असां स्टार्टअप कई। ठीकु आहे। हाणे स्टार्टअप जो जेको कॉन्सेप्ट हूंदो आहे उन में माना अगरि असां KP खे ॾिसूं या असां पंजाब खे ॾिसूं, पंजाब बोर्ड ऑफ IT, KP बोर्ड ऑफ IT, उन्हनि में हिकिड़ो पूरो सिस्टम आहे जंहिंमें हू पूरे 5 छोकिरनि खे सपोर्ट कंदा आहिनि। असां वटि अहिड़ो सिस्टम हुयो कोन। न पर सिंध बोर्ड ऑफ IT कोन्हे छा? बिल्कुलु सिंध बोर्ड ऑफ IT कोन्हे, IT डिपार्टमेंट आहे जस्ट। अच्छा, हा, IT डिपार्टमेंट बोर्ड ई कोन्हे? न, बोर्ड ऑफ IT आहे कोन। ऐं को बि अहिड़ो प्लेटफॉर्म न आहे जंहिं प्लेटफॉर्म ते रही करे तव्हां अगरि तव्हांजे मेरहाणी यूनिवर्सिटी जा, सिंध यूनिवर्सिटी जा, कायदे इमाम यूनिवर्सिटी जा अगरि के छोकिरा उहे एंटरप्रेन्योर जी अगरि का माइंड सेट खणी अचनि था त हिते को प्योर गवर्नमेंट ऑफ सिंध जे तरफ़ां का हुनखे फैसिलिटी हुजे ज़ीरो। हलो तव्हां टीम ठाही मुंहिंजी टीम ठहण खां पोइ हिकिड़े चैलेंजिस इहा त हाणे असांखे फाइनेंस खपे। ठीकु आहे। फाइनेंस लाइ असां वटि लिटरली कुझु बि कोन शुरूआति में। चैलेंजिस तमामु तव्हांजी न 15 जी टीम में अमीर घणा हुआ? को बि अमीर कोन। सभु उहे छोकिरा जेके सफ़ा जेके ज़ाहिर आहे 7 मां को बि अहिड़ो माण्हू न हो जेको असांखे फाइनेंस करे सघे। भला कंहिंखे चयो सही? 2 अप्रोचिस आहिनि स्टार्टअप जे लाइ। 2 अप्रोचिस हुयूं उन वक़्तु, हींअर बि 2 अप्रोचिस इहे आहिनि त या त असांखे के इन्वेस्टर खे असां इन्वॉल्व कयूं आहे, कंहिंखे असां फाइनेंस लाइ चयूं आहे। पर उन में असां पोइ कोशिशि, मुंहिंजी ज़ाती कोशिशि आहे त जेके मुंहिंजा पंहिंजा पैसा हुया थोरा घणा उन्हनि खे मां एडजस्ट कंदो वियुसि पे। पोइ उन खां अलावा मुंहिंजो जेको पंहिंजो हिकु जेको प्लाट हुयो जेको मां पंहिंजो सेल करे बि मां निशे जे अंदरि लॻायो। त छो जो मूंखे हिकिड़ी इनिशियल जो आइडिया हुयो त एंटरप्रेन्योर जेको थींदो आहे, जेको पंहिंजी कंपनी खोलींदो आहे न, उनखे इनिशियली तमामु वॾा चैलेंजिस करणा पवंदा आहिनि। हुनखे पंहिंजी ज़ाती सेक्रीफाइस, पंहिंजी ज़ाती ख़्वाहिशात, पंहिंजी फैमिली जी ख़्वाहिशात उनखे हटाए करे उनखे डेडिकेटिवली हिकु जॻह ते जेको उहो बीहणो पवंदो आहे। वालिदैन जी राय छा हुई तव्हांजे लाइ? वालिदा मुंहिंजी स्पेशली तो सेटिस्फाई हुई ऐं मुंहिंजा जेके ब्रदर हुया त उहे ठीकु आहे, कुझु न कुझु थिए पियो। बहरहाल बीइंग एंटरप्रेन्योर हिकिड़ी बिल्कुलु नई शइ हुई। पंहिंजी सॼी ॻाल्हि में जी लॻे ईअं थो त तव्हां पंहिंजे वालिदा जे पासे वधीक रहिया आहियो। हा, चई सघिजे थो। उनजो रीज़न इहो आहे त वालिद साहब मुंहिंजो ज़्यादातर ॿाहिरि रहियो आहे त वालिदा असांखे तमामु इन करे उन तव्हांखे उनजी शख़्सियत तव्हांखे वधीक मुतासिर। बिल्कुलु इहो मूंखे लॻे थो। जी बिल्कुलु शी इज़ वेरी हार्ड वर्कर। अञा ताईं तमामु घणी वीचारी हार्ड वर्क कंदी आहे। हा, त हुनजो हिकिड़ो ग़रीब हुअण जे बावजूद जो विजन तमामु मथे हुयो त इनशाला तव्हां कुझु न कुझु कंदो। इंटरप्रेन्योर जी ॻाल्हि पहिरीं न असांजी। पोइ मां तक़रीबन 2 साल 2.5 साल पहिरीं पोइ मां पंहिंजी उहा जॉब छॾी। छो जो मूंखे ख़बर हुई त मूंखे अंदाज़ो थियो त जेसीं ताईं 100% बीइंग एंटरप्रेन्योर, जेसीं 100% तव्हां कश्तियूं जलायो नथा तेसीं तव्हां प्रॉपर कमु करे कोन था सघो। माना ॿेड़ा साड़णा बसि। पोइ असां ॿेड़ियूं साड़े करे पोइ असां पोइ हुनजे पोयां जॾहिं लॻासीं त अल्हम्दुलिल्लाह रिज़ल्ट इहा आई त असांखे रिस्पॉन्स ॾाढो सुठो पियो मिलियो। जंहिं क्लाइंट ॾे वियासीं, जिन माण्हू खे चयूं पिया त उहे चवनि यार आइडिया तव्हांजो ज़बरदस्त आहे, प्रोडक्ट तव्हांजी ज़बरदस्त आहे, पर उन में कुझु ग़लतियूं हूंदियूं आहिनि। असां जेके छो जो एंटरप्रेन्योर लाइ, बीइंग स्टार्टअप ओनर जे लाइ या फाउंडर्स लाइ तमामु ज़रूरी आहे तव्हां ग़लतियूं कयो। न करण खां बहितर आहे तव्हां कुझु करे कुझु ग़लतियूं कयो। छो जो ग़लती करणु, फेल थियणु इहो तमामु सुठो आहे, ख़राबु न आहे। असां कुझु असांजी ग़लतियूं इहे आहियूं त असां बीइंग स्टार्टअप असां वॾियुनि कंपनी खे टारगेट कयो। असां वॾी कंपनी के इलेक्ट्रिक खे टारगेट कयो। इहो ग़लति डिसीजन हो। त वॾी कंपनी कॾहिं तव्हां नथा टारगेट कयो, उनजो प्रोसेस तमामु लेंदी हूंदा आहिनि। ऐं ॿियो असांजी ग़लती इहा त असां गवर्नमेंट खे टारगेट कयो। गवर्नमेंट स्पेशली सिंध गवर्नमेंट सफ़ा ग़लति डिसीजन, जेके सम्झण लाइ तयारी कोन आहिनि। ठीकु आहे। त सॉल्यूशन खे सम्झ में ॾिसण पियासीं तमामु शइ भली आहे। बहरहाल इम्प्लीमेंटेशन जो कोन तव्हां उन्हनि खे छा खपाइण विया?
हाँ के या सिंध गवर्नमेंट खे हाँ छा खपाइण विया? के इलेक्ट्रिक में असां वियासीं असांजो जेको पूरो जेके नॉर्मली उनजो जेको सिस्टम हूंदो आहे हिकु स्काड आहे स्मार्ट ग्रिड आहे जेको सिस्टम हले पियो उन में कुझु उनजा गैप्स हुया माना हाणे ग्रिड स्टेशन ते त हुनजी मॉनिटरिंग आहे कंट्रोलिंग आहे उन खां पोइ हुनजो हिकिड़ो लेयर शुरू थींदो आहे जंहिंखे असां डिस्ट्रीब्यूशन लेयर चवंदा आहियूं जेको असां नॉर्मली ट्रांसफार्मर जेके असांजा कनेक्टेड आहिनि ट्रांसफार्मर खां वठी मुंहिंजो घर ट्रांसफार्मर खां वठी असांजो दुकानु ऐसी ताईं इहा हुननि खां विज़िबिलिटी कोन्हे हिनजी त इन में को मसइलो अचे थो त के इलेक्ट्रिक हुजे या पाकिस्तान जूं जेकी टोटल 11 डिस्कोज़ आहिनि 11 डिस्कोज़ में उन्हनि ओनर्स खे या उन टीम खे ख़बर न पए त एंड लेवल ते छा थियो बसि उनखे आइडिया वणो ॾाढी वाह वाह थी पर अगेन जेको हिकिड़ो विल पावर खपंदो आहे एॾी वॾे डिसीशन खे वठण लाइ हिकिड़ो विल पावर खपंदो आहे जेको हिकु अवल त नंढे स्टार्टअप लाइ इहो वॾो चैलेंज हूंदो आहे तव्हां के इलेक्ट्रिक जे CEO ते पहुचो त के इलेक्ट्रिक जे C लेवल ते जेके बंदा आहिनि ओस ते पहुचो तमामु वॾो चैलेंज आहे ऐं असांजो हिकिड़ो बदकिस्मती असांजो निज़ाम अहिड़ो ठहियलु आहे पाकिस्तान जे अंदरि त इहे माण्हू पंहिंजो पाण खे एतिरो प्रोटोकॉल जे अंदरि रखंदा आहिनि जो आम बंदो उते पहुची कोन थो सघे इहो हिकिड़ो वॾो चैलेंज हो त आइडिया उनखे वणियो पर इम्प्लीमेंटेशन जे लाइ कॾहिं तयारु कोन आहे ऐं इहा हिकिड़ी असांजी ग़लती हुई तॾहिं वॾी कंपनी ॾे वञणु बेकार हो ईअं असां ईअं सिंध गवर्नमेंट खे हिकिड़ो सोल्यूशन ॾिनो जंहिंमें हुनजा RO प्लांट जेके लॻियल आहिनि तक़रीबन पूरे सिंध में जेके पाण क्लेम कनि था असां वटि तक़रीबन 3500 RO प्लांट लॻियल आहे हाणे RO प्लांट पूरे सिंध जे अंदरि लॻा पिया आहिनि उन्हनि जो कंट्रोल किथे आहे उनजी मॉनिटरिंग किथे आहे हाणे इहे मॉनिटरिंग लाइ परेशान हुया स्पेशली जॾहिं असांजो चीफ जस्टिस साकिब निसार साहिबु जॾहिं मथां कुझु केसिस ते थोरो प्रेशर विधो त हिननि थोरो बजट डुक कई हिन लाइ ऐं हिननि काफ़ी 3 सालनि ताईं कोशिशि कई त का अहिड़ी कंपनी हुजे जेके असांखे कमु करे ॾेखारे पर का बि नंढी कंपनी कोन आई पोइ असां जेके असांजी मुंहिंजी 7 जी टीम हुई असां उन्हनि गॾिजी करे असांजो सोल्यूशन ठाहियो ऐं असां उन्हनि खे असां जॾहिं पहुतासीं त असां उनखे विदिन 1 डे असां उनखे प्रूव करे ॾेखारियो हू त पहिरीं सम्झनि पिया त यार हाणे हिकिड़ी नंढा छोकिरा नंढी ॻाल्हि आहे हे एॾे वॾे प्रोजेक्ट जी अलाए दावा कनि पिया अलाए कनि लाइ न कनि पोइ हुन असांखे आज़मायो त असांखे करे ॾेखारियो पोइ अंदरि असां 2nd डे ते असां उनखे करे ॾेखारियो त RO प्लांट मिठी में हुया मिठी में RO प्लांट ऑन ऐं ऑफ थिए पियो हिते उनजा मैसेज उनखे रियल टाइम में विदिन लेस देन 1 सेकेंड जेके आहिनि उनखे मैसेज अचनि पिया त भाउ मिठी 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 कराची छाछरो कराची बिल्कुलु अच्छा त रियल टाइम अचनि पिया असां उनखे ॾिनोसीं असां उनखे इहो सोल्यूशन पियो त तव्हां जेके रियल टाइम चओ था साॻियो टाइम रियल टाइम माना साॻे माना हुते न थिए हिते तव्हांखे लेस देन 1 सेकेंड ख़बर पए एक्ज़ैक्टली अखि छिंभ में त असां वटि 3500 RO प्लांट जो लॻणु उनजी मशीनरी उनजो सिस्टम असां अगरि पैसा लॻाया त अरबे रुपया लॻा पिया आहिनि उन्हनि जी देखभाल लाइ उनजी मालिकी लाइ असां चयो त असां तव्हांखे अहिड़ो सिस्टम करे ॾेई सघूं था जेको तव्हां कराची में हुजो पंहिंजे सिंध सेक्रेटरी में तव्हां हिकिड़ो अलॻि सां रूम ठाहियो तव्हां सॼे सिंध जा RO प्लांट जेके आहिनि जेके तव्हांजे वाटर सप्लाईज़ आहिनि उनखे तव्हां हितां वेही करे मोबाइल ते तव्हां उनखे ऑन ऑफ करे सघो था त सोल्यूशन नो डाउट तमामु वॾो सोल्यूशन आहे हींअर जेके असांजा पाणी जा मसइला आहिनि असांजा हल थी सघंदा हिते पर अगेन उहो न थियो अगेन विल खपे जेकी विल मथां खां सिंध गवर्नमेंट त के इलेक्ट्रिक खां बि वॾी आहे न वॾी आहे न इन करे तव्हां उथंदे जेके वॾा खयां त उन्हनि इहा तव्हां सम्झो था त ग़लती आहे बीइंग अ स्टार्टअप अगरि पोइ छा कयव हा बीइंग अ स्टार्टअप मां थोरो मैसेज ॾियणु चाहिंदुसि उन्हनि छोकिरनि खे जेके असांजे स्पेशली यूनिवर्सिटी जा छोकिरा जेके को स्टार्टअप जेको स्टार्ट करणु चाहींदा त इहा ग़लती नाहे दोहिराइणी न वॾी कंपनी ॾे वञिणो आहे न ई वरी असांखे कंहिं गवर्नमेंट खे टच करिणो आहे असांखे हमेशह पोइ उनखां पोइ जेको असां स्ट्रेटजी अपनाई त असांखे अहिड़े क्लाइंट ॾे वञणु खपे जिते असांजो सोल्यूशन जल्दी सेल थी सघे ठीकु आहे पोइ असां जंप कयो पोल्ट्री इंडस्ट्री जे अंदरि ऐं पोल्ट्री इंडस्ट्री जे किथे वियो पोल्ट्री इंडस्ट्री जो उहो हिकिड़ो सीन हुयो जो असां वेठासीं मां पंहिंजे दोस्त सां गॾु वेठोसि कंहिं पोल्ट्री फार्म जे अंदरि त उते हैदराबाद में छो ईअं जो हिकिड़े ॾींहं ते हिकिड़ी डिज़ीज़ जो अटैक थियो नॉर्मली पोल्ट्री इंडस्ट्री तमामु सेंसिटिव आहे अगरि असां ब्राइलर जी ॻाल्हि कयूं त उहो 2-3 ॾींहं जो प्रोसेस हूंदो आहे 2-3 ॾींहं में चूज़ो विझंदा आहिनि ऐं 2-3 ॾींहं खां पोइ जेके उहो इन ते पोइ ॻाल्हायूं ठीकु आहे अञा त हीअं कयो अच्छा हा पोइ तव्हां पंहिंजे कैरियर लाइ 7 कराची KE सिंध गवर्नमेंट पोइ छा कयो उनखां पोइ एक्ज़ैक्टली उनखां पोइ जॾहिं मुंहिंजी जॉब रही हितां कराची मां रही करे पोइ मुंहिंजी US बेस्ड कंपनी हिकिड़ी ऑनेस्टेक के नाले सां उन कंपनी में मां कमु कयो ठीकु आहे पोइ उते बि मूंखे चैलेंजिस काफ़ी हुआ छो जो लेटेस्ट चेंज जे मथां पोइ तव्हां टीम ठाही जेका ॻाल्हि टीम ठाही मुंहिंजी हली पोइ छा कयो हा टीम खां पोइ असां डिफरेंट सोल्यूशन ते कमु कयो जीअं मां तव्हांखे ॿुधायो के इलेक्ट्रिक हा हाणे पोइ जेको थियो न हाणे 2 सां 3 जेके सोल्यूशन कया असांजे के इलेक्ट्रिक वारा असांजे जेके थिया हिकिड़ो इन्वायरमेंट जो सोल्यूशन असांजो उहो बि सिंध गवर्नमेंट कयो ऐं प्लस में पाकिस्तान गवर्नमेंट कयो जेको अगेन उहो बि असांजो फेल थियो पोइ असां छा कयो त हाणे असांखे अहिड़ो को सोल्यूशन खणणु खपे जंहिंमें असांखे डिसीशन पावर कम हुजे माण्हुनि वटि ऐं माण्हुनि जो प्रॉब्लम वॾो हुजे असां हुनखे जल्दी सॉल्व कयूं वन विंडो ऑपरेशन हुजे पोइ असां आयासीं पोल्ट्री ते ठीकु आहे त पोल्ट्री ते जेको मां तव्हांखे ॿुधायो पियो त पोल्ट्री ते हिकु ॾींहं जे अंदरि उन दोस्त जा जेके आहिनि 70,000 बर्ड्स जेके आहिनि 70,000 बर्ड उहे जेके आहिनि उहे हिकु ॾींहं में मरी विया
हैदराबाद में। ऐं हुननि खे रियल में इहा ख़बर नथी पए, छो जो पोल्ट्री इंडस्ट्री इंटरनेशनली रिएक्टिव अप्रोच ते हलंदी आहे। उनजो मक़सदु इहो आहे त अगरि हींअर का डिज़ीज़ अचे थी, को मसइलो अचे थो ऐं बर्ड्स मरनि था, त उन खां पोइ हू छा कंदा आहिनि, हू इन्वेस्टिगेशन कंदा आहिनि, पोइ पोस्टमार्टम थींदो आहे, पोइ डिफरेंट क़िस्म जूं हुनजी फीड मॉनिटरिंग थींदी आहे त हुनजो मसइलो असल में हुयो छा, त रिएक्टिव अप्रोच ई। त असांजे मां जॾहिं वेठो मुंहिंजो यार हाणे रिएक्टिव तव्हां इनखे था चओ जी त आफ्टर थॉट मसइलो अची थियण खां पोइ अवल न। ठीकु आहे। हाणे तव्हां हिकिड़े ॾींहुं हैदराबाद में ॾिठो, तव्हांजे हिकिड़े पोल्ट्री फार्मर वटि वापारी वटि 70,000 मुर्गियूं हिकिड़ी मरी। दुनिया में घणियूं मुर्गियूं थींदियूं हूंदियूं? हा, पोल्ट्री इंडस्ट्रीज़ ते अगरि ॻाल्हायूं त पोल्ट्री इंडस्ट्री दुनिया में 90 बिलियन 90 अरब मुर्गियूं रेस थींदियूं आहिनि हर साल। ठीकु आहे, 90 अरब। ऐं उनजो जेको दुनियावी लेवल ते जेको वॾो मसइलो आहे न, उहो इहो आहे त 90 अरब मां 5% जेके 5% आहे उहो मॉर्टेलिटी थींदी आहे, उहे मुर्गियूं मरी वेंदियूं आहिनि। माना 4.5 अरब 4.5 बिलियन जेके आहिनि उहे 4.5 अरब मुर्गियूं साल में मरी वेंदियूं आहिनि। ठीकु आहे, मरी वेंदियूं आहिनि। इहे मरंदियूं इहे कीअं आहिनि, जो इन डिफरेंट डिज़ीज़ जा अटैक्स थींदा आहिनि। ठीकु आहे। ऐं इन में तक़रीबन जेको लॉस आहे टोटल इंटरनेशनली, उहो अचे थो $23 बिलियन, 23 अरब बिलियन डॉलर, माना तक़रीबन 40 खरब। ठीकु आहे, इहो सॼो लॉस थो थिए कंहिंजो, असां पाकिस्तान बराबरि। बिल्कुलु एग्ज़ैक्टली एतिरो लॉस थो थिए। त पोइ असां ॾिठो त हीअ इंडस्ट्री तमामु वॾी आहे ऐं इन में जेको टेक्नोलॉजी 70,000 मुर्गियूं जो मुयूं, तो छा सोचो? हा, उते इहो असां सोचो त यार हीअ मुर्गियूं जेके मुयूं, अच्छा 3 ॾींहंनि खां पोइ हुननि जॾहिं पोस्टमार्टम करायो, जॾहिं टेस्टूं आयूं, रिज़ल्ट्स आयूं, त ख़बर पई त हिन जो जेको पाणी जी क्वालिटी जेकी हुन यूज़ कई आहे, त उन हिसाब सां हुनजो पाणी जी क्वालिटी ख़राबु हुई है हुनजूं मुर्गियूं। त मां चयो यार ही बीइंग अ टेक्नोलॉजिस्ट, असां ऑलरेडी कंहिं इलेक्ट्रिकनि जे मथां कमु करे आयासीं ऐं असां लाइ कंहिं शइ खे सेंस करणु को मसइलो ई कोन रहियो। असां चयो यार हीअ त शइ त सेंस थी सघे थी। त उन जेको दोस्त हुयो उन डॉक्टर्स खे इन्वॉल्व कयो, हुन चयो यार कीअं थो थी सघे, हुन लाइ हिकु नई शइ, त इहो कीअं मुमकिन आहे। पोइ असांखे थोरो टाइम ॾियो। पोइ मुंहिंजी टीम स्पेशली मोहम्मद हनीफ़ लाशारी जेको मुंहिंजो को फाउंडर आहे, उन ॾाढी ज़बरदस्त तरीक़े सां उन शइ खे जेको परफॉर्म कयो। उहो लाशारी साहिबु किथां जो आहे? उहो लाशारी 7 जो आहे। 7 जो आहे, पाण मास्टर आहे, मास्टर करे पियो BE में पंहिंजो इलेक्ट्रिकल में उन मास्टर कई आहे। नूरमन लाशारी बि 7 जो आहे न? जी बिल्कुलु, उनजो रिलेटिव आहे। उनजो रिलेटिव आहे। त काफ़ी मुंहिंजो माना काफ़ी मेन जेको हिकिड़ो राइट हैंड बंदो हुओ। हा, त उन छा कयो, उन पोइ उहा शइ असां डिज़ाइन कई। विदिन 3 डेज़ असां हुनखे डिज़ाइन कयो। डिज़ाइन करण खां पोइ असांखे चयो हाणे तव्हां SMS अचंदो। त हुननि जे लाइ हिकिड़ी अनबिलीवेबल ॻाल्हि हुई त यार हीअ कीअं थो थी सघे। असां हुनखे चयो, हुनजो हिकिड़ो डॉक्टर हुयो वीचारो, कंहिं महिल 7 पियो घुमे, कंहिं महिल टंडो लायर पियो घुमे, त को कंहिं महिल जो शहजाद कोट पियो घुमे। हिकिड़ो डॉक्टर गुम आहे सॼे हफ़्ते में, कंहिं महिल किथे। असांजो हीअ त मसइलो हल थी सघे थो, तव्हां उते वेठा हुजो, त तव्हांखे हर मिंट ते तव्हांखे मैसेज मिलंदा उते, तव्हां हींअर टेम्परेचर छा पियो हले, ह्यूमिडिटी छा पई हले, तव्हांजे पाणी जी क्वालिटी कहिड़ी पई हले, त इहे सभु असांखे रियल टाइम ते मिलंदियूं। त अच्छा, उहो फीड जो बि ॿुधाईंदो त सही आहे या ग़लति आहे? फीड जी मॉनिटरिंग अञा असां कई कोन्हे, पर इन फ्यूचर असां जा काफ़ी घणा प्लान त हिन त पोल्ट्री जे अंदरि काफ़ी सारा गैप्स मौजूदु आहिनि। असां उन गैप्स खे जेको उहो आइडेंटिफाई करे उनखे असां टेक्नोलॉजी जे थ्रू सां। पोइ तव्हां इहो प्रोजेक्ट कामयाबु कयो? हा, हाणे इहो जॾहिं प्रोजेक्ट कामयाबु थियो असांजो, त पोइ असां पहुचो हींअर रिसेंटली हाणे था अचूं त असांजो जेको 7 टू सिलिकॉन वैली जेकी जर्नी स्टार्ट थी थिए। तव्हांजो नालो आहे 7 टू सिलिकॉन वैली। सिलिकॉन वैली जो मां थोरो इंट्रोडक्शन ॾियां त हिन वक़्तु दुनिया जे अंदरि जेके बि असां अॼुकल्ह फेसबुक, व्हाट्सअप, गूगल यूज़ था कयूं, या असांजी विंडोज़ MS ऑफिस जेकी विंडोज़ हलनि थी, इन्हनि सभिनी जो बुनियादु पूरी दुनिया में हिकिड़ो इलाइक़ो आहे जेको अमेरिका जे अंदरि आहे, उनखे असां चऊं सिलिकॉन वैली। ऐं सिलिकॉन वैली जे अंदरि कहिड़ियूं कंपनीज़ आहिनि, जीअं एप्पल आहे, माइक्रोसॉफ्ट आहे। एप्पल उहा कंपनी आहे जंहिंजी वर्थ हींअर आहे $1 ट्रिलियन। माइक्रोसॉफ्ट जी वर्थ आहे हींअर $1 ट्रिलियन। $1 ट्रिलियन जो मक़सदु इहो त $1000 अरब। 1000 अरब खे अगरि असां पाकिस्तान में कन्वर्ट 1.5 खरब। हा ठीकु आहे, हा 1.5 खरब ठीकु आहे। त अगरि असां 157 सां था कन्वर्ट कयूं, PK 1.5 खरब ठीकु आहे। त एतिरो वॾो सिर्फ़ु हिकिड़ी कंपनी आहे, त इहा कंपनी आहे सिलिकॉन वैली। हाणे उन में असांजो छा थियो, हिते हिकिड़ो कॉम्पिटिशन थियो US एम्बेसी जी तरफ़ां, US गवर्नमेंट जी तरफ़ां पाकिस्तान हिते इन में इस्लामाबाद जे अंदरि नस्ट यूनिवर्सिटी जे अंदरि गैप ग्लोबल एक्सलेशन प्रोग्राम जे नाले सां हिते असांजो हिकिड़ो प्रोग्राम थियो। उन प्रोग्राम उते कॉम्पिटिशन थियो। उन कॉम्पिटिशन में 100 जे क़रीब जेके आहिनि डिफरेंट स्टार्टअप्स जेके आहिनि, उन स्टार्टअप्स यानी कि कंपनीज़ जेके नंढियूं उन्हनि पंहिंजी पार्टिसिपेशन कई। पोइ उन में अलहमदिल्ला असां उते उन्हनि में टॉपर में हुआसीं। अच्छा, असां टॉपर में हुआसीं। पोइ असांजी सिलेक्शन थी। टॉपर माना पहिरियां 5 या पहिरियां 10 या तक़रीबन टॉप 3 में चई सघूं था। टॉप 3 अंदरि वेरी गुड, टॉप 3 में चई सघूं। वाह। हा, त पोइ उतां असांजी सिलेक्शन थी। उन सिलेक्शन में अलहमदिल्ला पोइ असांखे 3 महीननि जे लाइ US गवर्नमेंट जे तरफ़ां असांखे हितां वरितो वियो। ऐं हिकिड़ी मां हिते इहा ॻाल्हि, US सरकार जी पंहिंजे ख़र्च ते 3 महीननि जे लाइ तव्हां कंहिंखे ॿई खे
न असां हिकिड़ो फाउंडर हुयो फाउंडर पोइ टोटल असां वटि 9 स्टार्टअप जेके उहे असांजा सिलेक्ट थिया पाकिस्तान मां 9 स्टार्टअप खे असांखे खणी हो विया कैलिफोर्निया हर कंहिंजा मुख़्तलिफ़ मुख़्तलिफ़ हर कंहिंजो पंहिंजो स्टार्टअप हुयो पोइ उहो असांखे वठी विया सिलिकॉन वैली जे अंदरि पोइ उते हुननि असांखे 3 महीना ते असांखे हुननि असांखे जे मथां महिनत कई ऐं असांखे स्पेशली एंटरप्रेन्योर सम्झाई थींदो छा आहे ऐं हिकिड़ो स्टार्टअप इकोसिस्टम असांजो पाकिस्तान में पियो हले ऐं हिकिड़ो स्टार्टअप इकोसिस्टम जेको आहे जेको ग्लोबली दुनिया लेवल ते पियो जेको दुनिया ॾिसे थी सिलिकॉन वैली जे अंदरि त असल में हिन प्रोग्राम जो मक़सदु इहो त असांखे हू पाकिस्तान जी जेको स्टार्टअप इकोसिस्टम आहे ऐं सिलिकॉन वैली जो जेको स्टार्टअप इकोसिस्टम आहे उन में ॿुधाइनि पिया त ॿिन्ही में फ़र्क़ु छा आहे पोइ असांखे हुननि ते रहायो त ड्रेपर यूनिवर्सिटी जे अंदरि पोइ ड्रेपर यूनिवर्सिटी जे अंदरि असां तक़रीबन 5 वीक जो असांजो हिकिड़ो प्रोग्राम हुयो पोइ उन में तक़रीबन असां सां गॾु हुया 125 डिफरेंट स्टार्टअप्स हुया 25 कंट्रीज़ मां पोइ उते आख़िर में असांजो 5 हफ़्तनि खां पोइ असांजो वरी अलॻि उते कॉम्पिटिशन थियो अच्छा उते अलॻि कॉम्पिटिशन वरी उते कॉम्पिटिशन जंहिंमें 125 डिफरेंट कंपनीज़ हुयूं ऐं 25 मुल्कनि जा जेके आहिनि उहे मुख़्तलिफ़ क़िस्म जा छोकिरा ऐं छोकिरियूं हुया उन में अल्हम्दुलिल्लाह इहो बींग पाकिस्तानी बींग सिंधी असां लाइ हिकिड़ो वॾो एवॉर्ड आहे त अल्हम्दुलिल्लाह असां उते 3rd पोज़ीशन खई इन्हनि 25 कंट्रीज़ जे अंदरि असांखे फ़ख़्रु आहे इन ॻाल्हि ते मां त ई उन हवाले अदबी हवाले सां थो ॻाल्हि कयां त हिते बि 3rd हुते बि 3rd पर पाकिस्तान में बि 3rd जेके बि कंपनियूं उन्हनि में अवां 3 नंबर आहियो ऐं तो 9 स्टार्टअप विया ऐं उते कैलिफोर्निया जी सिलिकॉन वैली में 3 महीननि जे लाइ तव्हांजी ट्रेनिंग थी उते तव्हांखे ॿुधायो